जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल सगा सोदर। सगा सोदर देखइया जम्मो संगवारी मन ला मोर यानी खुमान भाई की तरफ से राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन बात करत हन रायपुर केंद्र आकाशवाणी के बारे में, जहां हमन ह सुनथन फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम सुनबो अउ सुनाबो। सुनबो काबर? हमर जो लोक संस्कृति है छत्तीसगढ़ से जुड़े हुए, जो हमर पुराना गायक गायिका है, ओकर बारे में। तो हमर संस्कृति ले बचाए रखना है और सुनना है भाई, और सुनवाना भी, और अपन बच्चा मन ला भी मतलब जानकारी देना है कि छत्तीसगढ़ी गीत हमर संस्कृति हरे, मतलब छत्तीसगढ़ी गीत, संगीत और छत्तीसगढ़ के कई चीज़ है ऐसे जेकर बारे में हमन ला बताना चाहिए अपन लइका मन ला। अउ हम बताना चाहबो कि आकाशवाणी रायपुर में छत्तीसगढ़ी गीत हे, छत्तीसगढ़ी संगीत हे, छत्तीसगढ़ी साहित्य हे, एकर बारे में जानकारी देवत रथे। अउ एक से एक बढ़ के कार्यक्रम आथे रायपुर केंद्र में आकाशवाणी के। अउ सबले बढ़िया तो छत्तीसगढ़ी कार्यक्रम में फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम हवे, और हवे मोर भुइयां कार्यक्रम हे, और युवानी कार्यक्रम हे, जो छत्तीसगढ़ी में प्रसारित होथे। तो आज हमन ह बात करत हन फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम के बारे में। अगर आप मन ला फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में फोन लगाना है, तो दिन गुरुवार सुबह 11 बजे से 11 बज के 30 मिनट में अपन फोन लगा सकथो। फोन नंबर हवे 4003482 और रायपुर के कोड नंबर हवे 0771। तो ये नंबर गीत रिकॉर्ड करवा सकथो। और छत्तीसगढ़ी जो गीत होथे वो बहुत मधुर होथे, अच्छा लगथे छत्तीसगढ़ी गीत सुने में। लोकगीत जो छत्तीसगढ़ी में आथे वो सब बढ़िया लगथे। और फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम जो प्रसारित होथे हर सप्ताह दिन सोमवार सुबह 10 बजे से 11 बजे के बीच, तो अपन कार्यक्रम में फोन लगाओ और अपन पसंद के गीत ला आकाशवाणी के रायपुर केंद्र में रिकॉर्ड करवाओ और सुनो बर झन भुलाहू। अउ आज मोर फोन भी लागे रिहिस हेबे, अउ मोर फोन ह लगे रिहिस हेबे, बहुत प्रयास करे हों, ओकर बाद लगिस फोन ह। अउ कम से कम साल भर में फोन लगाए करो भाई, काबर नवा नवा श्रोता मन ला भी मौका दे लगथे। अउ मोर आज फोन लगे रिहिस हे, संजय भैया ले गोठ बात होइस, संजय भैया के गोठ बात एकदम मस्त गुरतुर गुरतुर लगथे, ठेठ छत्तीसगढ़ी गोठियाथे भैया ह, अच्छा लागथे। अउ सब्बो श्रोता मन से वइसने बात करथे ओहा, राम राम, बढ़िया बढ़िया, ऐसे करके बढ़िया लगथे ओकर गोठ बात ह। अउ अलग अलग प्रांत से भी फोन आथे, वो हमर छत्तीसगढ़ से भी, छत्तीसगढ़ के हर जगह से फोन आथे, रायपुर, दुर्ग, धमतरी, कोरबा, बिलासपुर, जांजगीर चांपा, गरियाबंद, हर जगह से फोन आथे। और श्रोता भाई मन अपन अपन जानकारी देवत रथे, जैसे कि अपन गांव के बारे में है या अपन क्षेत्र के दर्शनीय क्षेत्र है ओकर बारे में बताथे, झरना, पर्वत, पहाड़, शहर, गांव, अपन हर चीज़ के बारे में बताथे। अपन अपन जो काम काज करथे ओकर मन के बारे में भी बताथे। तो आपो मन ला अगर फोन लगाना है तो आकाशवाणी रायपुर में फोन लगाओ। हिंदी कार्यक्रम भी आथे, छत्तीसगढ़ी कार्यक्रम भी आथे, और अपन गीत ला आकाशवाणी में बजवाओ और सुनो भाई। हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, और वीडियो अच्छा लागिस हो तो लाइक कमेंट बिल्कुल करिहो। वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।